आटा के लोई ढोड़ी, आटा के लोई ढोड़ी, ऐसे जे गई बोलो अपना बिहार के इज्जत डूबई बोलो। कि न किताब कापी लइका पढ़ाव, गौवा समाज के शिक्षित बनाव, कोरोना जिंदगी खराब हो, तू छोड़ शराब हो, तू छोड़ शराब। तोह के कबहू पलट के न देखब, तोहरे नाम से नफरत भइल, मजबूर बानी गम में चूर बानी, जान देवे के हसरत भइल। नमस्कार, खबर गांव तक देखता नहीं रहुआ। हम बानी सतेंद्र सिंह। आप पुनः रहुआ लोग के कई वादा के मुताबिक हम हाजिर बानी पूनम कुशवाहा के संगे और एकरा के पार्ट 2 कह सकता नहीं। पूनम कुशवाहा के पुनः हम स्वागत करे, अभिनंदन बा, स्वागत बा। कैसन बाड़ू? ठीक बानी, आपका आशीर्वाद बाटे। सबसे पहले खबर गांव तक न्यूज़ के माध्यम से जितना भी लोग हमके देख रहल बा, हमारे गाना के पसंद कर रहल बा, वो सभी के हम हाथ जोड़ के प्रणाम करतनी और साथ में रघुआ के भी हमरा खातिर आप समय निकलनी। जी बिल्कुल। सलील सलील अश्लील बनाम सलील के झगड़ा चलता, लफड़ा चलता, चूँकि एक कहीं ना कहीं दर्शक लोग के ऊपर ही वह लोग जज बा, तो वह लोग जजिंग करी। फिलहाल सलीलता से जानल जा रहल बड़ी और बहुत ही स्वच्छ छवि के गायिका बड़ी, बड़ा उभरता हुआ सितारा कहल जा सकता है। अभी फिलहाल कुछ वादित विवादित गीत चल रहा बा। अबे अहिरान है और बबुआन है, चमटोली पर भी कुछ लोग गीत गा दिया, लोई टोई मैंने ढोड़ी का, मतलब बहुत सारा चीज़ बा। गीत ढोड़ी बड़ा मैंने काफ़ी कंट्रोवर्सी में आ गई बा। का कहबू आज के जो दौर बा, आज के लोग के बीच में तारा सामना करे के बा, कैसे सामना करबू? कुछ लिखले बड़ू का लोग खातिर? जी बिल्कुल नहीं। जितना भी लोग हमारे भोजपुरी इंडस्ट्री में कचड़ा कैले बाटे, अश्लीलता गाना परोसत बाटे, समाज के सही आईना नहीं खे दिखावत, एक खातिर हम गाना गौले बनी। अपना बिहार के इज्जत डूबई बोलो, अपना बिहार के आटा के लोई ढोड़ी, आटा के लोई ढोड़ी, आटा के लोई ढोड़ी, ऐसे जे गई बोलो अपना बिहार के इज्जत डूबई बोलो, अपना बिहार के। बेटी बहिन सिर झुका के चलेली डगरिया, गंदा गाना बाजे सगर हो गौवा बजरिया। बेटी बहिन सिर झुका के चलेली डगरिया, गंदा गाना बाजे सगर हो गौवा बजरिया। दंगा फसाद बढ़ल, दंगा फसाद बढ़ल, दंगा फसाद बढ़ल, गोली चलवई बोलो अपना बिहार के इज्जत डूबई बोलो, अपना बिहार के। बिहार में जातिवाद जौन बा, जातिवाद तो चूँकि खत्म होके वाला नहीं है, लेकिन जातिवाद के गीत में, संगीत में ए तरह से पेश कल गई बा कि अहिरान आ बबुआन इतना न लड़ गई हलो कि उ लोग तो एसी में बालो गा के कंट्रोवर्सी लेके, कंट्रोवर्सी के बल पर अपन इतना न व्यू पा लिया कि लाखों करोड़ों के घर बना बना के एसी में सुतल बालो। लेकिन कुछ अहिर लोग, कुछ राजपूत लोग अपने में मारा काटी के छापरा कांड के वो देख ली, ताई ना भइल बा कि कोई जना राजपूत, कोई जना अहिर घर छोड़ के भागल बड़ा, कुछ लोग मर गए, बिला गए। तो जे मर गए लौट के ना आई है, जे परेशान बाबू एने ओने उकी मुझे में सुतत होई, आ जे गा के रुपया कमाता हुई एसी में सुतल होई। तो का करे के बा, का सुने के बा, केकर समर्थन करे के चाहिए, इरो वालों के ऊपर निर्भर करता। शिक्षा एगो बहुत लम्हर चीज बा, शिक्षा खातिर कुछ गइले बड़ू? जी, शिक्षा खातिर हम गौले बानी कि न किताब कापी लइका पढ़ाव, गौवा समाज के शिक्षित बनाव, कि न किताब कापी लइका पढ़ाव, गौवा समाज के शिक्षित बनाव, कोरोना जिंदगी खराब हो, तू छोड़ शराब हो, तू छोड़ शराब हो, तू छोड़ शराब हो, तू छोड़ शराब हो।
सीधे तौर पर समसामयिक गीत सामाजिक तौर पर परोसे के कार्य कर रहल बाड़ी। संगे संगे अब लास्ट में चले हम सैड सॉन्ग को गावे लुकी ना, जी तो एगो सैड सॉन्ग सुना था, चूँकि श्रोता हर तरह के लोग बा, तो थोड़ा सा एगो सैड सॉन्ग हो जाओ। जी बिल्कुल। तोहके कबहू पलट के न देखब, तोहरे नाम से नफरत भइल। तोहके कबहू पलट के न देखब, तोहरे नाम से नफरत भइल। मजबूर बानी गम में चूर बानी, जान देवे के हसरत भइल। तोहके कबहू पलट के न देखब, तोहरे नाम से नफरत भइल। बहुत ही शानदार तरीका से अपना कोकिला स्वर कोकिला के नाम से इनका के जौन बात उनकी सुप्रसिद्धि मिल रहा बा। जला कि जेकरा अंदर प्रतिभा बा ओकरा के छुपावल नहीं जा सकत, दबावल नहीं जा सकत, चाहे केहू कितनो प्रयास कर ले। और आवे वाला समय में एगो लगातार इनकर गीत जौन बात उनकी चल रहा बा आ चली, एमे कोनो दूगो राय नहीं। बहुत सारा लोग आशीर्वाद दिहल बा, प्यार दिहले बा ये गाना के, और ये गाना हमार 2 मिलियन चलल बाटे। आप सभी के आशीर्वाद से पर्सनल पर 2 मिलियन चलल बा, लेकिन हमरा बुझाता कि कुछ ऐसा सोशल मीडिया पर चलल बा कि 8-8 मिलियन 7-7 मिलियन देखे के मिलता। तो लगातार खबर गाँव तक के प्लेटफॉर्म पर बनल रही। ऐसने प्रतिभावान व्यक्ति, ऐसने प्रतिभावान लड़का लड़की, चाहे वो बिहार के होके चाहे उत्तर प्रदेश के होके, अगर ये वीडियो के देख रहल बानी तो हमार नंबर भी बा फेसबुक पेज पर खबर गांव तक के नाम से अब जो पेज चलेला, एमे से वो संपर्क कर सकता नहीं, व्हाट्सएप पर हमरा के कॉल कर सकता नहीं। हमार पूरा टीम पहुंची आ प्रतिभा, छुपल प्रतिभा के उभारे के पूरा प्रयास करी। आ खबर गांव तक के हर एक पहलू पर ध्यान देते हुए रोआ लोगिन वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि पूनम कुशवाहा के जो बात कि एगो लम्हर प्लेटफॉर्म मिल सके। ओहि में लोगों के बहुत बड़ा योगदान के जरूरत बटे। एक एक आदमी, एक एक व्यूअर जो बात उनकी एगो कलाकार खातिर भगवान के जैसन होले। यही के संगे हम विदा लेम। अंत में का कहूँ चैनल के माध्यम से? अंत में हम ये कहल चाहब कि देखिए हमारे एगो ऑफिशियल पेज बा पूनम कुशवाहा ऑफिशियल। हमारे पेज के आप सब फॉलो करी जा, हमारे पेज से आप सब जुड़ी जा। और हमारा बहुत सारा गाना भी बाटे दीवाना म्यूजिक फिल्म्स के माध्यम से। हमारा गाना बहुत सारा पहले के पड़ल बाटे और पहले गौले भी बानी, तो सब गाना का आप सब सुनी जा और अपन प्यार दी जा, अपन आशीर्वाद दी जा। खबर गाँव तक देखला खातिर बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, प्रणाम, जय हिंद।